ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन संग गोठबात करहीं। कांकेर अउ नारायणपुर पुलिस के संयुक्त टीम ह आज माड़ इलाका म माओवादी मन डहार ले चलाए जावत हथियार बनाए के कारखाना ला ध्वस्त कर दे हे। अउ दुरूग पुलिस ह राजस्थान के कोटा, बूंदी अउ जयपुर म छापामार कार्रवाई करके 1 करोड़ 60 लाख रुपया ले जादा के नशीला टैबलेट अउ सिरप बरामद करे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन संग गोठबात करहीं। ए कार्यक्रम म देश भर ले विकसित भारत संकल्प यात्रा के हजारों लाभार्थी मन शामिल होहीं। ए मौका म प्रधानमंत्री ह जनसमूह ला घलो संबोधित करहीं। खबर के मुताबिक, केंद्र सरकार के प्रमुख योजना के जानकारी दे बर देश भर म विकसित भारत संकल्प यात्रा कराए जावत हे। विधानसभा परिसर म अवइया 20 अउ 21 जनवरी के सदस्य मन के प्रबोधन कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेखर शुभारंभ लोकसभा अध्यक्ष ओम बिरला करहीं। ए मौका म लोकसभा अध्यक्ष ह नवा चुने गे सदस्य मन ला अपन मार्गदर्शन घलो दीहीं। प्रथम दिवस के तृतीय सत्र म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ मुख्य अतिथि के रूप म मौजूद रइहीं। प्रबोधन कार्यक्रम के पहिली दिन उत्तर प्रदेश विधानसभा अध्यक्ष सतीश महाना अउ केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मंडाविया के संबोधन घलो होही। प्रबोधन कार्यक्रम के दूसर दिन 21 जनवरी के केंद्रीय गृह मंत्री अमित शाह राज्य विधानसभा के नवा चुने गे सदस्य मन ला अपन मार्गदर्शन दीहीं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान म छत्तीसगढ़ संघरा देश भर के मंदिर अउ तीर्थ स्थान म स्वच्छता अभियान चलाए जावत हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज रईपुर के वीआईपी रोड के श्रीराम मंदिर अउ गायत्री नगर के जगन्नाथ मंदिर म झाड़ू लगा के स्वच्छता के संदेश दीन। ए मौका म राज्यपाल ह लोगन ले आग्रह करिन कि ओमन ह अपन तीर तखार के मंदिर मन ला साफ राखंय। ओमन किहिन कि अभियान ले हमन ला मानव सेवा के प्रेरणा मिलथे। एखर पहिली श्री हरिचंदन ह दूनों मंदिर म भगवान श्रीराम अउ श्री जगन्नाथ के पूजा अर्चना करके प्रदेश संघरा देशवासी मन के सुख के कामना करिन। उहें, खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह काली बेमेतरा जिला के ग्राम मोहतारा के राम मंदिर के स्वच्छता अभियान म शामिल होइन। ये दौरान ओमन ह मंदिर परिसर के सफाई करिन। यातायात संबंधी नियम के जानकारी दे बर प्रदेश भर म काली ले 34वां सड़क सुरक्षा माह के आयोजन करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के बगिया म सड़क सुरक्षा हेलमेट जागरूकता रैली अउ अंजोर रथ ला रवाना करिन। ये रथ म शॉर्ट फिल्म के माध्यम ले सड़क सुरक्षा अउ साइबर सिक्योरिटी बर सावधानी बरते के बारे म लोगन ला जागरूक करे जाही। ये रथ अवइया महीना तक पूरा जिला के भ्रमण करही। ये मौका म श्री साय ह लोगन ला यातायात नियम के पालन करे के अपील करिन। ओमन किहिन कि दुपहिया वाहन चलावत खानी हेलमेट पहिरना चाही, मोटर गाड़ी म सीट बेल्ट लगाना चाही अउ नशा करके गाड़ी नइ चलाना चाही। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह अपन पद ले इस्तीफा दे दे हें। उंखर संग छह झन पदाधिकारी मन घलो पार्टी छोड़ दीन हें। आज रईपुर म पत्रकार मन ले चर्चा करत श्री हुपेंडी ह बतइन कि आम आदमी पार्टी के इंडिया गठबंधन म शामिल होए के सेती ओमन ह पार्टी छोड़े के फैसला लीन। उप मुख्यमंत्री अउ लोक निर्माण मंत्री अरुण साव ह प्रदेश म निर्माणाधीन रोड, ओवरब्रिज अउ फ्लाईओवर के काम म तेजी लाए के अउ ओला समय सीमा म पूरा करे के निर्देश दीन हे। श्री साव ह आज नवा रईपुर म विभागीय अधिकारी मन के बइठका लीन। बइठका म उप मुख्यमंत्री ह लोक निर्माण विभाग डहार ले करे जावत काम के जियो टैगिंग अउ मॉनिटरिंग बर पीडब्ल्यूडी दृष्टि मोबाइल ऐप ला लॉन्च करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ महाधिवक्ता कार्यालय म अतिरिक्त महाधिवक्ता संघरा पूरा टीम के घोषणा कर दे हे। ए टीम म 64 झन अधिवक्ता मन शामिल हे। एमा अतिरिक्त महाधिवक्ता, उप महाधिवक्ता, उप शासकीय अधिवक्ता अउ पैनल लॉयर शामिल हे। केंद्र सरकार के प्रमुख योजना के जानकारी देबर प्रदेश म विकसित भारत संकल्प यात्रा निकाले जावत हे। इही कड़ी म आज बस्तर जिला के गुरिया, तालूर, बड़े किलेपाल, मारकेल अउ भानपुरी संघरा 18 ठन ग्राम पंचायत म संकल्प शिविर के आयोजन करे गीस। ए शिविर म ग्रामीण मन ला आने-आने योजना के जानकारी दे गीस। ए दौरान पात्र हितग्राही मन ला आयुष्मान कार्ड, किसान क्रेडिट कार्ड संघरा उज्ज्वला योजना के प्रमाण पत्र दे गीस। शिविर म ग्रामीण मन ला विकसित भारत के निर्माण म अपन सहभागिता निभाए के शपथ देवाए गीस। उहें, संकल्प यात्रा के मोबाइल वैन राजनांदगांव जिला के हरदी गांव पहुंचिस। इहां चलत शिविर म 2000 ले जादा लोगन शामिल होइन अउ पंजीयन कराइन। शिविर म करीबन 500 लोगन मन अपन स्वास्थ्य जांच करा के निःशुल्क दवाई लीन। ए दौरान लाभार्थी मन ह मेरी कहानी मेरी जुबानी के माध्यम ले अपन अनुभव साझा करिन। विशेष पिछड़ा जनजाति मन के कल्याण बर शुरू करे गे प्रधानमंत्री जनमन योजना म बिलासपुर जिला के खोंगसरा गांव म मेगा शिविर के आयोजन करे गीस। शिविर म 43 झन बैगा अउ बिरहोर जनजाति के आयुष्मान कार्ड बनाए गीस, जेमा ले पांच झन लाभार्थी मन ला कलेक्टर अवनीश शरण ह प्रतीकात्मक कार्ड दीन। खबर के मुताबिक, प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाभियान पीएम जनमन योजना म विशेष पिछड़ा जनजाति के कल्याण के दिशा म एक ठन नवा पहल करे गे हे। एमा सरकार के आने-आने योजना के लाभ जनजातीय समुदाय ला मिलत हे। कांकेर अउ नारायणपुर पुलिस के संयुक्त टीम ह आज माड़ इलाका म माओवादी मन डहार ले चलाए जावत हथियार बनाए के कारखाना ला ध्वस्त कर दे हे। पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह बताइन कि टेकमेटा अउ कोंगे के जंगल म ये कार्रवाई करे गे हावय। इहां माओवादी मन डहार ले हथियार बनाए के काम करे जावत रिहिस। पुलिस ह ये कारखाना ले कतकोन देशी लॉन्चर घलो जब्त करे हे। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये दौरान माओवादी अउ पुलिस के बीच मुठभेड़ घलो होइस, जेमा कोनो ला नुकसान नइ होए हे। दुरूग पुलिस ह राजस्थान के कोटा, बूंदी अउ जयपुर म छापामार कार्रवाई करके 1 करोड़ 60 लाख रुपया ले जादा के नशीला टेबलेट अउ सिरप बरामद करे हे। ए मामला म पुलिस ह एक झन माईलोगिन संघरा दू आरोपी ला गिरफ्तार करे हे। जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक रामगोपाल गर्ग ह पत्रकार मन ले चर्चा करत बताइन कि ये आरोपी मन ह अंतर्राष्ट्रीय बाजार म सप्लाई बर डार्क वेब के माध्यम ले जुड़े रिहिन। ओमन बताइन कि विशेष टीम बनाके राजस्थान के कुछ एक जगह म ये कार्रवाई ला करे गीस। दमनदीप म राखे गे मलखंभ प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के बालक अउ बालिका वर्ग के खिलाड़ी मन ह स्वर्ण पदक जीतिन हे। एमा जांजगीर चांपा जिला के चार झन खिलाड़ी मन शामिल हें। ए खिलाड़ी मन के जांजगीर पहुंचे म कलेक्टर आकाश छिकारा अउ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह ओमन ला सम्मानित करिन। ओती राजस्थान के गंगानगर म होवत सीनियर राष्ट्रीय साल्य जूडो प्रतियोगिता म दुरूग जिला के भिलाई निवासी पूर्णिमा ह कांस्य पदक हासिल करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन संग गोठबात करहीं। कांकेर अउ नारायणपुर पुलिस के संयुक्त टीम ह आज माड़ इलाका म माओवादी मन डहार ले चलाए जावत हथियार बनाए के कारखाना ला ध्वस्त कर दे हे। अउ दुरूग पुलिस ह राजस्थान के कोटा, बूंदी अउ जयपुर म छापामार कार्रवाई करके 1 करोड़ 60 लाख रुपया ले जादा के नशीला टेबलेट अउ सिरप बरामद करिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।